छटको छटकी ए छटकी अरे काने बस रे बहरी के सुनाइबो ना करेला चिया का करतनी दीदी अच्छा आ गइलू कब से रात रे कहां गई हो तू आय खाना ना खाइले हनी अरे केने बाड़ू हे बनी अच्छा आओ तार कना केने बा कहानी है ना का नहीं के सुनात बाजारी में चले को मम्मी से नु पैसा मांगो पैसा राख अरे पैसा पैसा रखिए खेतों में बे गइल है चूल्हा में लगा के अरे दादा अरे बहिरी पैसा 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 हाँ पैसा पैसा हाँ पैसा अच्छा। मम्मी से मांग के अब बाजारी में चले के बाद बकरी बहान दिलानी अरे बाजारी में चले के बाद हाँ बाजारी में हाँ मम्मी से पैसा मांग के हाँ अब बढ़िया बढ़िया सामान लेके आवे के देख देख के सुंदर सुंदर बकुला बढ़िया बढ़िया सामान लेके आवे के बा अच्छा बढ़िया बढ़िया सामान हाँ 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 बाजारी में जाके मम्मी से पैसा मांग के जाए के बा बढ़िया बढ़िया सामान लेके आवे के बा ठीक नु ठीक बा हाँ चलो मम्मी कहाँ गई मम्मी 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 जी ए मम्मी जी ये तो अनहरी बहरी चाम का के एकदम रखले रहती है का कहत है रे अरे देखी मम्मी जी हमनी के आलर बाहर मत करे ठीक नु हमनी कितना भगवान निमन बनले मन सुघर हां सुघर बनले मन भगवान जी हम लौके ला तू अंगुरी काहे देखलू हो लौके ला तबे ना करे अनहरी पत कतर करे बिया हई बहरी और हई अंगूरी देखा दे कि हे आई बारी का कुछ कहत है हमारा के ना रे तोरा के हम का कुछ कहत नहीं बैठ चुपचाप हम पढ़ाई तुम सुनी है पोछ दे पोछिए दे ई काई कोले बिया होय हां कहने नु मम्मी हाँ। बाजारी में जाए को तनी पैसा दी द कहने बनी ना आई ना फिर आई ना ए रे अनहरी है तो तो बीरिए ना बानी रे कौन ना का कहत है इस बोल को अच्छा। हां को ये बानी को अब तो साथ के भाई ये अनहर भेबर को बेटी एकदम खाना नवा के एकदम पानी आ मम्मी कहने नु कि तनी पैसा दी त हमनी के बढ़िया बढ़िया सामान किन के जातन जा बाजारी में पैसा हां पैसा देखी हमनी के कम पैसा मत देम 1000 से कम ना लेम जा समझ ली तोरा लोग कहेंगे नहीं खे आँख से आ होकर कान से सुनाही के नहीं खे आ यही बतूनी के पैसा तो बाजार करे जाई खाती तोरा में का कहल चाहत नहीं हमनी के सामान किने ना आवेला आ कहि ना चुप हमनी के पैसा दी ही ना त हम मरद से अभी फोन लगा के कह देम बाहर से हमरे अकाउंट में डाल दिहन पैसा माने का कहल चाहत नहीं हमनी के ना सामान किने आवेला आ पैसा दी पैसा अरे हम उहे कहत नहीं पैसा दी पैसा जैसा ने आज जैसा ने आई बहिरी लसन है पैसा आ जा दुना बाजार कय आवसन दी ले के पोके के हाय में कितनी ई नोटिया कति चुकी बारे हित चुकी जब बताइल बा आते चुकन बा 500 रे 500 हां अच्छा देखि ला बुढ़वा गुलन का सौ के नोट बा 500 के हरे अच्छा चल छटके चल हमारा के कहत नहीं हां रोहा सना भी छाड़ा के आ जाए तो सन त बाजार करे चलिए सन आ छा है त बहिरी हमारे के तो एकदम ये जैसा ना हम को अपने से जान जा अपने से तो छटकी चल चले के छटकी आ चल चल बहिरी आई बहुत आता है तना देख के अरे रानी दीदी के धो देली सनी दे अरे तो हम लोग तो हम गिर गनी चश्मा बड़ी में ना लगा के जानी अरे बहिरी जैसा नहीं है तैसा ते चश्मा लगा ली दीदी बड़ी में से अरे केने में चश्मा हमर गिरो करे दोनों इतना ही नी के पटरी खाता कि इतना हमारा के ना करियो सब लौकत कहने के चश्मा सब करे अरे दीदी कपार पर लाग गइल हटे हां देखत ने गांव घर के भाई लौकता दू
दूगो पतो ऐसा नहीं हमारे यहाँ की बैसा अरे जान ली क्या करम जा सार भर बनी है ने आज वो सारी पता की कस दे ओ ई अनहरी ना का कही हम ऐसा पतो से एकदम तबाह हो गई बानी ए अनहरी से आई एगो जने बिया हो सन ओकर जोड़ बही कि सोई हाली चिल्लात रहल जी कि खाई लिया वो पानी ले तो गैया का कहतनी सानी को तो जाई ऐसे कर देखत है ना ऐसा तो पूरा वो सब के घर में आ जसन तो पानी पिया दिए सन पतो चल छटकी का अरे अरे बाहिरी करे बस रे बाहिरी छटकी अरे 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 रुक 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 खाला में जते गोड़ा इनार का बारे इनार में जे खाला में जते गोड़ा ना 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 लीबा अच्छा हां आगर ओए ओए आ लो हां तेरे लोग ते रखे देख के चल के हमारा रानी के तू आना रहू हो आना हो तो तू ना हो हम ना रखनी हो कौन है तू ना हो हम ना रखनी डॉग बन लड़ दे तला ना के रही में हई देखा हई केने मुंह के गरियाव तरी केने बोला तरी आनरी हई कि हम हई मैं तू लोग देख कहां खड़ा बड़ा हमरा सब लोग ला बुझाई लू हमरा के उले मा समझ ठीक नु हम आधा रे बा दूसरा को हतड़ हो हां केने मार दिन के मेरा मर गए केने लुका दे या न रही क्या हो केने लुका दे केने लुका या दे न रही कुछ बोल देबा त मार के चप्पा से मुंह उतार फोड़ देम तू बहिर हऊ हां केने के बाहर कहत तारा रे कौन सुनाला केने के बाहर कहत रे केने बा काम सुनाला केने बा छटकी के भाई बाहिरी कहतानी दीदी केने बारे केने बा तो केने बा केने बा दीदी काहे मारत फटा बोले आ दीदी हम हनी तू हो हां वो केने कोई लतिया केने कोई लो बोलावा ना तेरी हारा फिरिया आन्हर को हाथ देख के देखूंगा चले के रोड